सबले पहिली आप जम्मो झन ला रक्षाबंधन के बहुत बहुत बधाई हे। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हव, आज हमर ननंद जी आ हेवय अपन भैया ला राखी बांधे बर। त ये बिहनिया बिहनिया के समय हरय, तो मैं कैमरा के आगे नहीं आवत हव, एकदम उंधरा के बेरा हरय। तो अभी देखो बांधत हेवय। अउ ये दरी के सबले बड़े समस्या ये हरय संगवारी हो कि कोनो 30 तारीख के अउ कोनो 31 तारीख के मनावत हे। तो जतका झन मन 30 तारीख के मनावत हे, वो आप मन ला वीडियो में देखे ले मिलही। 31 तारीख के भी अलग से वीडियो आही संगवारी हो, जेन मन 31 के मनावत हेवय। तो संगवारी हो, मोर स्वास्थ्य थोड़ा ठीक नहीं हे और वॉइस ओवर करत हव तो आप मन ला पता लग ही गे होही कि थोड़ा से तबीयत भी खराब हावे। तो फिर देखो, मैं हा सुबह सुबह पूजा करे हव नहा धो के, और सबसे पहली जेन रक्षा सूत्र हे वो भगवान ला बांधे हव संगवारी हो। ओखर बाद ही मैं हा फिर गे हावव अपन भाई मन घर। तो लोकल यही हरय मोर मायका और गांव में भी हरय, तो गांव में जितना भी भाई रहिस हे, वो मन ला राखी भेज डरे हावव। और जितना झन मन हमन रायपुर में रिथन, वो मन हा रायपुर के रायपुर सब झन एक जगह इकट्ठा होके रक्षाबंधन सेलिब्रेट करथन। तो हो सकथे ए दरी सब झन हा मम्मी हा जा सकथे, काबर कि वहाँ बहुत छोटे से बच्चा हावय, तो सब झन एक जगह लइका ला देखना भी हो जाही, सबके मिलना भी हो जाही। तो बिहनिया बिहनिया काहे ला ड्यूटी जाना रहिस हे, तो अपन बहिनी करा यहाँ राखी बंधवा ला आए, माने कि मोर भाभी करा। तो ये सबसे बड़े वाले भाभी हे और एकरो भी बहुत सारे राखी आहे एकर बहिनी मन के। तो अभी फिलहाल वहाँ दे मिर्ची भजिया के मजा लेवत गा। मोर मिर्ची भजिया। देखत हच, ओकर नाना आ गे लइका के। और ये हरे लइका के कका, छोटे लइका के कका। और देखो कितना सुंदर गिफ्ट धर के आए मोर भाई ह। देखो चाचू, चाचू के पास देख रहे हैं, यही चाचू, यही चाचू से बदमाशी सीखेगा। जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हव मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी ब्लॉग में। आज हरे रक्षाबंधन और मैं ब्लॉग के शुरुआत नहीं करे हूँ, ओकर से पहले आप मन क्लिप देखे हो तो वो जितना राखी पहली बंधा चुके ओकर हे। अब ओकर बाद अभी ईशी हा अपन भैया ला राखी बांधे के तैयारी करत हवय और साथ ही साथ मोर भाई भी आ गे हवय, तो महू राखी बांधू। और अभी, हाँ बोलो। मोर ड्यूटी पे रहो। ड्यूटी पे रहो। जल्दी बांधो, कहा थे नौका राखी इनके। हाँ, अरे वाह। तो अभी देखो राखी बंधावत हे पति देव जी ह। तो संगवारी हो, मैं वीडियो ला काफ़ी फास्ट करके दिखावत हूँ, काबर कि बहुत झन के अभी राखी के वीडियो कैप्चर करना हे। भाई, हमर छुटकू के भी तो पहली राखी हे, तो ओकरो भी राखी के सेलिब्रेशन ला मैं ह कैप्चर करूँ। तो संगवारी हो, ऐसे दादी पक्ष में हमन ह 12 बहन और नौ भाई होथन, तो नौ भाई मोर हावे, और नानी पक्ष में भी तीन भाई और हमन ह पांच बहन होथन। एखर अलावा मैं ह अउ भी मोर राखी भाई हेबे संगवारी हो, जेन सात झन हावे। तो ऐसे करके मोर 18 झन भाई हेबे संगवारी हो। तो ये रक्षाबंधन में पूरा 18 झन ला जा जाके तो बांध नहीं सको, तो कुछ झन ला मैं ह भिजवात हव और अधिकतर झन मन ह रायपुर में ही रहिथे, तो ये कारण मस्त से मजा आ जाथे संगवारी हो, सब झन ला बांधे के मौका मिल जाथे। तो ये जो जेला मैं बांधत हव वो मोर मामा के बेटा हे आर्यन। तो आर्यन ला राखी बांधे के बाद में अब देखो मम्मी ह छुटका ला राखी बांधत हे, अविरल ला भी राखी बांधिस हे, आगे की क्लिप में आप मन देखो। तो ये छुटका के पहली रक्षाबंधन रहिस हे, तो ओकर ननिहाल से भी, मतलब नानी घर से भी दो राखी लेके आए रहिस हे, जेला मम्मी बांधत हावे। और एती ले भी ओकर बहिनी मन ह राखी भेजवाए रहिस, जेन मन नई आ पाइस हे, और कुछ बहिनी मन आके बांधी, जेला आप मन देखो। और देखो मोर भाई के राखी मैं बांधत हव, और साथे साथ मोर अनुराग भाई भी आए हे, तो उहू ला राखी बांधत हव संगवारी हो। संगवारी हो, जैसे कि आप मन ला मैं बताए रहे हो ना कि मोर राखी भाई भी हे, तो एमा से अनुराग, आदित्य दो भाई हे मोर, जेन मैं नान्हेपन से जानत हव। आदित्य माने चिंटू ला तो खिलाए भी हव संगवारी हो पाग के। तो बहुत हमर मन के घनिष्ठ संबंध हावय। एक ही साथ में 20 साल एक कॉलोनी में हमन ह साथ में रहे हावन। तो अतका जुन्ना हमर मन के जोन हेबे जान पहचान हेबे। और अनुराग जो हेबे, वो ह मोर भाई वैभव के साथ में तो भाई ओमन दोनों जन खेलय, मतलब बचपना ला का ही बताओ, सुरता आगे सब ला देख के। तो चिंटू भाई नहीं है, ओकर जॉब दूसरा जगह में हावय, बेंगलोर में रहिस त आ जावत रहिस, अभी दिल्ली में है त नहीं आ पावत है। तो ऐसे हे, ए दरी मैं चिंटू ला नहीं बांध पाया हूँ। तो भाई व्लॉग देखत होबे तो याद रखबे, हमन सुरता करत हन। तो अनु आगे तो अनु ला दोनों झन के ला बांधे हो, बहुत अच्छा लागी। तो संगवारी हो, मम्मी के घलो राखी शुरू हो गे हेवय और छोटे मामा ला राखी बांधत हेवय। ए साल के प्लान कुछ अलग रहिस हे, हो अलग गे संगवारी हो। सब झन एक जगह सकलाबो केहे रहिस, तो मामा मन बहुत जल्दी आके मिलके चले गे हे। तो देख सकथव, अभी मम्मी हा मामा ला बांधे के बाद आर्यन ला भी बांधत हेवय, और ओखर अलावा मम्मी हा अविरल ला भी बांधही। अब ये अविरल के बारी आगे, और जब जब अविरल के बारी आथे तो कुछ ना कुछ नटखट अपन बात से कुछ ना कुछ सबके एंटरटेनमेंट करत रहिथे। और अपन पसंद से वो हा देखो कैसे बदमाशी करत हे, अपन पसंद से राखी ला लेवाए हे इसने लाइट चमके वाला। तो ऐसे बदमाश तो हवय, थोड़ा से नौटंकीबाज हवय, और ओला इसनेच राखी चाहिए, पर मम्मी के मन नहीं माढ़िस हे, त ओला रेशम के धागा घलो बांध दिस हेबे संगवारी हो। और अभी पहली राखी बंधाइस हेबे तो एकदम खुश हे, ऊपर से मम्मी ओला पैसा घलो दे दिस। संगवारी हो, पता नहीं ए साल ना उतना राखी जैसे नहीं लागत हे। और पीछे ला इग्नोर करू, काबर कि बाबू के कपड़ा सुखावत हे। और ना यहाँ पानी गिरा संगवारी हो रायपुर में। अब राखी 2 दिन के हेबे, तो आधा झन मन आज मनावत हे, आधा झन मन कल। और सबसे सुंदर आप मन ला दिखाना चाहूँ, मोर गला बैठ गे हेबे। ये देखा, हमर दोनों झन बेटू मन के देखो सोवई ला, कैसे सोवत एक दूसरे तरफ मुँह करके। और मैं हा चाय बनावत हूँ। पता नहीं आज यहाँ बहुत पानी गिरे ल धर लिस। चाय बनत हे एती बर। के लइका मन ला देखा तो कैसे करथस बेटा? मैं तोला छोगे कहात हूँ, ऐ ते मालिश करावत करावत टीवी के मजा लेवत हे। कौन कौन आया? अनी आई क्या? अनी। तो देखो, सब झन अभी राखी बांधे बर आगे संगवारी हो। संगवारी हो, ए दरी के जो राखी हेबे, देखो कैसे बीतत हेबे। सब झन लइका मन के पोयम ला देख देख के बितावत हेबे। का कैसे वाला राखी? एक दीदी मन किट्टू के लेके आए, कैसना राखी है? यहाँ वो टुरा चिढ़ जाही, वो सुअर वाला लाए। एमन सुरा सुरा किथे। अरे, ये पिज्जा बर्गर वाला है। और मैं उसके लिए प्यारा सा भी लाई हूँ। अच्छा। और अपने छुटकू भाई के लिए भी लाई हूँ। कहाँ गया छुटकू भाई वाला? छुटकू भाई वाला ये रहा। दिखा, अरे, ये तो पूरा मिनियन हो गया। हाँ, छुटुक तो चलो। तो सिंपल वाला लाई हूँ, छोटा बाबू जाने। अभी छोटा बाबू बनवाएगा ही नहीं। अब इसको पता ही नहीं है। चलो, ऐ, अनी, अनी, राखी कहाँ है? तो मैं ना भैया कॉल करे हूँ ना, तो काहे कि फिर शायद रास्ता में हवे, फोन ना नहीं उठाइस हे। उतना टाइम तो सीएम हाउस पहुंचे। संगवारी हो, दिया लगा देता हूँ। और आज सुबह से शाम हो गया, पता नहीं आज के दिन कैसे अजीब से ही लगत हे, राखी जैसे लगबे नहीं करत हे। और हो सकता है तबीयत भी ठीक नहीं है, तो उतना मज़ा नहीं आवत होही। फिर भी देखो, अभी तो घर के मन ह ऐसे इकट्ठा मिलथन तो बहुत झन हो जाथन, लेकिन ना अभी जितना आप मन ब्लॉग में देखा तो सब रायपुर के ही हन, तो रायपुर में ही मनाथन हमन हर साल। मस्ती कर रहा है, मस्ती। मस्ती कर रहा है क्या? इसका सरप्राइज वाला राखी ये है। अब देखते हैं किट्टू का रिएक्शन। यही दिखा था। यही दिखा था, लेकिन ये भी तो देख कि उसमें लाइट जल रहा है। वो तो मेरे को भी पता है, लाइट जले। ये इतना बड़ा हो गया है, फिर भी इसको बच्चे वाला राखी चाहिए। इसको लाइट वाला राखी चाहिए। अरे, वो तो आप लाए हो ना, इसीलिए तो बोले सरप्राइज वाला। ईवान, आ रहे तू भी? ये असली राखी, वो तो खिलौना है। कृष्णा, अच्छा है ना? हैं? देख ना मोर अतना दूर तक राखी आवत कि ना वहाँ मोबाइल ला देख के का आते। अरे छोटा ईवान का भी अभी राखी बंधाएगा। पूरा निकाल डरथे भैया। भैया क्या देख रहा है? हाँ। क्या देख? ये उसको टीका लगाओ कि नहीं लगाओ? टीका। वो बेटा है। वो बेटा है। बेटा। वो बेटा है, वो बेटा है। Right hand. ये। बेटा, राखी दिखा, चलो दोस्तों को अपने घर। हाँ, छोटू छोटू सा राखी। भाई, भाई वाला ये। अभी छुटुक दीदी की बारी है। सब भी खाओ, जो भी हो। रसगुल्ला। ये क्या है? और तू अपनी दीदी लोग को कुछ नहीं दिया रे? मेरे से उधारी लेना, मैं दे दूंगी, फिर ब्याज सहित वापस भी करना। अपने सिर पे फोड़। देख रहे हैं। मेरे हिसाब से बोल रही हूँ। वैसे भी मेरे को भूख लगी थी, इसी को खा। हद है यार, किसको खाएगा? तो दिखा रहा हूँ, रुको। हाँ, दिखा। ये देखो। किसको खाएगा? इसको। ये पूरा खत्म कर दूंगा। हाँ। यू के साथ, यू के साथ। ओए, नहीं छूना, जल जाएगा। जय जय, कहाँ है नी जय? बस ऐसे टच कर दे, ऐसे बांधे टाइप। जय जय बेटा, जय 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 जय। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो, हमर सबसे बड़े भैया ला भी राखी बंधत हे। हर साल संगवारी हो, हमन सबसे पहली भैया ला राखी बांधथन, लेकिन ए साल ऐसे होगे कि घर गे हन तो भैया हा ड्यूटी निकल गे रहिस, अउ पुलिस वाले मन के ड्यूटी ला तो आप मन जानबे करथव। तो फिर अभी ए साल ऐसे होइस हे कि भैया ला सबसे आखिरी में, कहि सकथन हमन हा कि राखी बंधत हेवय। तो अभी एती मैं हा भैया ला राखी बांधत हव और वैभव ला तो बांध चुके रहे हव और दीदी नहीं बांधे रहिस हे, वो हा भाई ला राखी बांधत हे और एती भाभी ला भी हमन राखी बांधत हन। भाभी ला राखी बांधे के बाद में फिर घर में अउ हम मन एक दूसरे ला राखी बांधेन संगवारी हो। तो अच्छा लगिस हे राखी में ना, शाम में हमन ला ज़्यादा अच्छा लगिस संगवारी हो, क्योंकि काहे कि सब कोई है ना शाम में ही ज़्यादा इकट्ठा होए हन, तो बहुत अच्छा लगत रहिस हेवय। तो देख सकथव अभी दीदी हा भाभी ला राखी बांधत हेवय। ओकर बाद संगवारी हो, मैं तीनों झन ला बिठा के फिर राखी बांधत रहे हव। और आप मन पूछ सकथव कि इशिका कहाँ है, तो इशिका बाबू ला पकड़े रहिस संगवारी हो, तो वोला मैं बाद में राखी बांधे हव। और सही बताओ संगवारी हो, आज के दिन ना जब सब झन इकट्ठा होइस तो बहुत अच्छा लागिस हेवय। और थोड़ा से स्वास्थ्य सही नहीं रहिस हे, तो थोड़ा अच्छा भी नहीं लागिस हे, लेकिन चलो देखथन अनिका का करत हे। देख ना, एकदम मस्त से बैठ के अपन क्या देख रही है अनी? छोटा बेबी क्या देख रही है? ए एकदम मस्त से देखत हे। जा रही है बाहर, ठंडा है संगवारी हो, पानी गिरे तो देखो अनी कवर है, कवर्ड हो गई। भैरा कक्का बन गई। हाँ, भैरा कक्का बन गए। भैरा कक्का देख ले, मोर नतनी नहीं। हाँ। तो संगवारी हो, अभी देख सकथव छुट्टू का राखी बांधत हेवय अपन बड़े भैया ला। और छुट्टू यहाँ तीन झन ला राखी बांधिस हे, जैसे कि बड़े भाई देख सकथव अनुराग, ओकर बाद अविरल और इवान, ये तीनों ला राखी बांधिस हे। छोटा बाबू जग गया क्या? हाँ, नानचुन बेटा उठ गे ले। एती, एती, एती देख ना बेटा, संगवारी मन ला हेलो बोल दे, जय जोहार बोल दे। नींद आवत हे। ये अविरल के राखी है। तो संगवारी हो, मैं आ गे हव अपन घर और घर आके तबीयत तो बहुत ज़्यादा ही खराब हो गई संगवारी, ऊपर से पानी गिर गे। दिन में बहुत ज़्यादा गर्मी रहिस हे, ओकर बाद शाम में एकदम पानी गिरे ल धर ली। तो अइसने में ही तो ऊपर नीचे होथे तो ज़्यादा ही तबीयत खराब हो जाथे संगवारी हो। तो अगर कोई घर में बीमार है तो भाई एक्स्ट्रा केयर बनथे और सब झन अपन अपन स्वास्थ्य के घलो ध्यान रखव संगवारी हो। और बाहर के चीज़ ला सही में खाए में ना थोड़ा सा परहेज करना चाहिए। और मैं ऐसे व्यक्ति कहात हूँ जेन कभी भी मौका मिलथे तो बाहर के खाए बर नहीं चूकव। फिर अभी मैं काफ़ी टाइम से नहीं खात हूँ संगवारी हो, और फिर भी तबीयत खराब हो जावत हवे। और कहीं ना कहीं एकर कारण पानी भी हो सकथे, काबर कि अभी का है, उबाल के ठंडा करके पानी पीना ज़्यादा उचित हेवय। डेंगू के प्रकोप बहुत ज़्यादा बढ़ गए हेवय। और का है, अभी वायरल जो हेवय वो बहुत ज़्यादा चलत हेवय, बुखार वगैरह। जैसे डॉक्टर पास मैं गे रहे हूँ तो बहुत ज़्यादा भीड़ मात्र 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 सर्दी बुखार के रहिस हे। तो ऐसे टाइम में ना अपन स्वास्थ्य के ध्यान रखना चाहिए। तो फिर ये व्लॉग ला ज़्यादा लंबा नहीं करव संगवारी हो। अवैया जो व्लॉग है ओकर अगोरा करहू, काबर की वो भी रक्षाबंधन के ही हरे और वो बहुत अच्छा होने वाला है, काबर कि मैं जाने वाले हूँ भैया यहाँ और वहाँ पे देखो कौन कौन आथे और काफ़ी मस्ती और कुछ झन जोन हेबे ओकर मन के व्लॉग आप मन आज देख चुके हो, बाकी मन के कल देखहू, काबर दो दिन पड़े हेबे। तो ओ चक्कर में कुछ झन आज बनावत हेबे, कुछ झन कल, तो ये दो मना वाला है, ऐसने जाथे संगवारी हो। तो एक्साइटमेंट ना थोड़ा कमती आ गई, काबर कि देखो कल तक तो हमू ल नहीं मालूम रहिस, आज सुबह पता चलिस हे कि रक्षाबंधन आज मनावत हे। तो ना हम मेहंदी लगा पाएन, ना कुछ ज़्यादा तैयार हो पाएन, ऊपर से तबीयत खराब रहिस हे। पर कोशिश करहूँ कल अच्छे से तैयार हो के रक्षाबंधन मनाए के। तो आप मन भी मोर व्लॉग के अगोरा करहू और व्लॉग कैसना लगथे कमेंट करके जरूर बताहू और का नया ला सकता हूँ ये ला भी कमेंट करके बताहू। तो फिर चलथन संगवारी हो, व्लॉग लंबा होवत हे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।